बोलिए सच्चे दरबार की, बोलिए सुंदर सच्ची सरकार की जय हो। अपना पति से मंगावे खातिर माई के दरबार में ललसा लागल बा, मनसा लागल बा, त कैसे कहती है, कितना सुंदर भाव बा। जोड़े जोड़े कलसा ले आई हा, जोड़े चुनरी पूजे खातिर हमरो के ले आई हा साड़ी पियरी। जोड़े जोड़े कलसा, जोड़े जोड़े कलसा ले आई हा, जोड़े चुनरी पूजे खातिर हमरो के ले आई हा साड़ी पियरी। और का ले आई हा, बेला चमेली और अड़हुल के हार सैया ले आई हा, बेला चमेली और अड़हुल के हार सैया ले आई हा, ए सैया ले आई हा। जाताड़ा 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 आरा के बाजार सैया ले आई हा, जाताड़ा विंध्याचल दरबार सैया ले आई हा। जय हो। माई के प्रति ललसा लागल बा तो कैसे पूरा होई, कि भजन के माध्यम से आप सब लोगन के बीच में सुनावतानी। ललसा बा हलुआ पूरी माई के चढ़ाईब, ललसा बा हलुआ पूरी माई के चढ़ाईब। दर्शन करे खातिर विंध्याचल जाईब, ललसा बा हलुआ पूरी माई के चढ़ाईब, दर्शन करे खातिर विंध्याचल में आईब। और का मन में बा विचार, ए भैया कितना सुंदर भाव बा। ललसा बा हलुआ पूरी माई के चढ़ाईब, दर्शन करे खातिर विंध्याचल में आईब। श्रद्धा बा मनवा में हमारो अपार सैया ले आई हा, श्रद्धा बा मनवा में हमारो अपार सैया ले आई हा, ए सैया ले आई हा। जाताड़ा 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 बलिया के बाजार सैया ले आई हा, जाताड़ा बलिया
सुंदर सच्ची सरकार की जय हो।